अरे दुमुका में झुमका हेरवलू, काशी में कनवाली। अरे हम पूछनी कि के चोरवलस, तोहरा ओठ के लाली हुनकर नथिया बरामद भइले हमरा रंगीला जिला भभुआ से। हुनकर नथिया बरामद भइले हमरा रंगीला जिला भभुआ से। अरे दुमका में झुमका हेरवली, काशी में कनवाली। हम पूछनी कि के चोरवलस, उनका ओठ के लाली हुनकर नथिया बरामद भइले हमरा रंगीला जिला भभुआ से। उनकर नथिया बरामद भइले हमरा रंगीला जिला भभुआ से।